एन तो सिरा सीता हूँ काला गे बआ लगियन एंग्है जिया नू कि बहुत इन्द्रिम दूसर देश नू रई हूँ तो एम्है सिरा सीता। लेकिन साल नू एन 10 बेर सिरा सीता अंड़सियन और उस्तादगढ़ तो मानिम मल अंड़सकी रहचन। लेकिन ई चितरंजन धरम बाबस की दुआ तुरु आस की संगे संगे रोहतासगढ़ अंड़सकन। अदी की ख़ोख़ा एंगन एन असन अंड़सा हूँ मल अंड़सकी रहचन और एंगन करम बाबस आवाज चिच्चस कि बेटी, नम्है महुरी धरती ता दीपक बेटस एमन प्रार्थना सभा नू साथ चिआ लगदस बेटी, से आस गही नामे तुरु एन निंगा गे फल चिओन बेटी, इन्ना नीन दीपक बेटसिन अम्बरा की बरके, और निंगा आस गे एन फल चिओन बेटी, बाचस लेकिन एंगन एन्दरा फल चिओस अदिन मा तिंगका रहचस। अदिन ख़ोख़ा एम केरन रोहतासगढ़ और अइय्या एंगा गे असवारी चिच्चा आयो और तीन झनन बेताचा। दीपक बेटासिन, तिलिंदर बेटासिन मला, जिरगा बेटासिन और एम्है चितरंजन धरम बाबस गही इन्ना धन रअदस आलोक बेटासिन नामे धरताचा। लेकिन आसिन बाचा एंगन कि बेटी, नम्है चितरंजन बाबा एन्ने सत्य गही डहरे एदा लगदस, तो आस गही संगे साथ चिअना गे चितरंजन बाबस पैदा नन्ना पड़ारो बेटी, और सत्य गही डहरे ने बेद्दा अदिन निंगन बेद्दना पड़ारो। तो मानिम इन्ना धरचस नामे आलोक बेटासिन, लेकिन आस तो औंदा गे अच्छा ची, आसा पुलिस बास की तिलिंदर बेटासिन नामे धरताचा, और ईर गे दुआ चिच्चा, और एकासे आस्ते किरका मन्ने लेखा एंगन अपास और पियास चिच्चा करम बाबस गही, सातो भाई और सातो गुतनी गही, और करम बाबस एंग्है एड़पा नू एका लगियस, कोरआ लगियस, बिल्ली बगआ लगियस, हुरमी चीज अक्कुन भी तिरी, और करम मूली भी, और उपास एंगन 9 दिन गही चिच्चा, और नौ गो उपास एंगन नौ गो चना चिअर की, ओन्टे अम्मे हूँ मा चिच्चा और नौ गो चना मोखर की आयो, धर्मेस करम बाबस, और आयो नन्ती बाचकी रहचा कि महुरी धरती में दीपक बेटा गही उपास चिओन बेटी, अक्कुन निमा गे लग्गा लगी होतई कि बेटा ख़द्दर गे एन्देर गे उपास चिच्चा। तो नाम इन्ना खाली बेटी ख़द्दर गे दुनिया नू रअदत का, ई धरती नू कि एम संगे संगे रअदम। अगर एम करम उपास भइयो गे नना लगदम, तो भइयो एमा गे मा ननोर, भइयो उपास ननोर का मा ननोर, बहिन री सेवा ननोर का मा ननोर। तो एम भाई बहिन नू दुलार प्यार रओ का मा रओ। से ले एम्है करम बाबा बाचस कि भाई और बहिन एम दुलार और प्यार चिआ गे उपास चिचकी रअन बेटी, सातो भइया, सातो गुतनी, सात बहिन गही उपास। और इन्ना आयो बाबारिन सेवा नना गे। नाम इन्ना आयो बाबारिन अम्बा की तो दोसरा एड़पा कादम और सैस ससुर मनदम। लेकिन सैस ससुरिन नमन आयो और बाबा कमना रई। दुलार और प्यार चिअना रई, आयो बाबारिन सेवा और पूजा नन्ना रई। एन्ने लेखा आयो आवाज चिच्चा और इन्ना एमन उपास प्यास चिआ की सिखबआ लगी रई कि आयो बाबारिन एकासे सेवा नन्ना रई। एम दूसरा एड़पा ती दूसरा एड़पा ता कादम, जनम चिई आयो, करम चिई आयो, पाप ननी आयो, लेकिन उद्धार ननी नम्है सैस और ससुरुस। नमन ने झुकी सैस और ससुरुस। और आर गही नामे तुरु एम्है जिंदगी जुर्री काली, से ले एमन सैस ससुरिन प्यार नन्ना रई, दुलार नन्ना रई, सेवा नन्ना रई। इन्दिम केबोर, लेकिन आर गे एमन, आर गही केबकन, किपकन एमा गे डंडी लेखा मेन्ना रई। बअना रई कि एम्है आयो एमन डंडी सिखबआ लगी। भक्चर होले बअना रई कि एम्है आयो एमन डहरे तेंगा लगी। एन्ने लेखा बअना रई आयो बाबा भाई बहिन छोटे कोहा। इन्ना एन तनी कुना समय में बहुत राजी रअन। इन्ना चितरंजन धरम बाबस गही दुआ तुरु और करम बाबस गही दुआ तुरु। और राजी कुद्दा लगेन, देसा कुद्दा लगेन, मानिम इन्ना एन भक्तन गही रूप नू मल्लेन, एन समाज सेवा नना लगेन, और समाज गही भक्त हकेन, एन समाज सेवा नन्ना ख़द्द हकेन, एन भक्ति गही डहरे नू मल्लेन, से ले एंगन भक्ति अमके सोचआ, एन समाज गही डहरे एदा लगी रएन, और करम बाबस गही खेड्ड मूली भी एकासे मन्ना रई, अदिन एन आयो गने सिखरआ लगी रएन, आयोरिन सिखाबआ भी लगी रएन। इन्ना जनम चिच्चर आयो, आयोन एन इन्ना बुद्धि चिआ लगिन एन्देर गे धर्मेस गही दुआ तुरु। और एन मानिम कुँड़ुख़ कछनखरआ, ओन काड़ी हूँ बल्लेन। लेकिन अगर आयो गही सवार हूँ रएन, तो एन ओन्टे लबद हूँ, मानिम इन्ना एन मल कड़बड़ेन, और एन पढ़ना नू तो एम्है बाबस बाचस कि पढ़चकन अम्बे इन्ना एन धरम क्लास नू पढ़आ लिक्की रई। एन स्कूल नू तो मानिम मल पढ़चन, लेकिन धरम क्लास जरूर नना लिक्की रई। धर्मेस गही स्कूल नू पढ़आ लिक्की रई। आयो गही इन्दा शक्ति रई कि नमन एन्दरा हूँ बल्लेन आ चीजन सिखबी ची। एन कुँड़ुख़ कछनखरआ बल्लेन, लेकिन ओन्टे गड़बड़ रई का मानिम ओन्टे कत्था नू एंग्है गड़बड़ मल मनी।